अरे रोटी राटी तैयार होगी तो घाल दे। भाभी, रोटी घाल दे, भूख लाग री सै। देख्या, मैं कहूँ थी नै, वो तूफान कद्दे भी आ सकै सै। और काम पाछै करूंगी, पहले इसकी रोटी घाल दूं। तू ए सिर पै आके बैठी सै। अरे मन्नै कुणसा झोली दे के बुलाई सै? कोई ना, फिर सौ काम बताओगा अर एक नी करूं, फिर ऊँट की तरियां एडी ठाटा बाट देखे जाइए। अरे इब्बे दोनों हाथ चाल्लै सै अर गोड्यां में जान सै बाकी। अपणे आप कर ल्यूंगा अर तेरे स्यान की जरूरत ना सै। भाभी, जो थारी दोनुआं की लड़ाई खत्म होगी हो तो रोटी ल्या द्यो। भूख के मारे मेरे पेट में चूहे कूदण लाग्गे सै अर आध्यां नै तो समाधि ले ली सै। अरे जै यूए हाल रहा ना, ते स्यामी समाधि बणती मेरी भी दिखै सै। रहण दे, तन्नै तो ठाली पड़े नै खांदे पींदे अंघाई आ री सै। तेरा तो वो काम सै, खाली पड़ा खावै अर ऊपर तै गिड़गिड़ावै। तन्नै तो बहुत गल्ला पट्टी हाँसी आ री। ले देवर, खा ले रोटी। भाभी, ये रोटी तो मन्नै चैन तै खा लेण दियो अर फेर लड़ लियो जी भर के। मैं जाता जाता तम दोनुआं नै लठ दे जाऊंगा, फेर लड़्या जाइयो। अरे ओ, मन्नै तेरे इन अस्त्र शस्त्रां की जरूरत ना सै, समझ गया? एक बै ल्याइए मेरा डोगा काढ के, हैं? मन्नै लागै तू हमनै भिड़वा के जागा। भाभी, देख ले, मारै बरोबर अर रोवै बैद आली बात कर रह्या सै। भाई, जब तेरे बस की बात ना सै, फिर क्यूँ जरूरी सै पंगे लेणे? अर देखे, चुप चुप आला धरा रहिए। मेरे देवर तै किमे कहण की जरूरत ना सै, ना तै आजे भोले का बरती राख देऊंगी। भाई, जब तक भाभी का हाथ सै ना, हम तो नुए मजे लेंगे। डट जा, भाभी के चमचे खावै अर गडरावै। जब तक भाभी का साथ रहेगा ना, मैं तो नुए जी से लूंगा। देख लिया, तू इसनै सिर पै धर के बिगाड़ेगी, फेर माथे पै हाथ धर के रोवेगी। हाँ, तू भी मन्नै ही बिगाड़ राख्या सै। एक नै तो रोऊंगी, दूसरे नै और रो लूंगी। देख लिया, जब देवर भाभी कट्ठे बैठ के बात कर रहे हो ना, तो बीच में बोलणा ही ना चाहिए, ना तै मेरे भीतरले में टूक ना उतरण दे। अरे कंचे, के हाल सै तेरे? के कंचा कंचा करै, तेरा काका लागू हूँ, इसे धोल दूंगा तेरे। सॉरी काका कंचे, मिस्टेक हो गई। अरे इस थैली में के ले रहा है? कुछ खाण पीण का ले रहा हो तो खुआ दे। अरे इसमें खाण पीण का कोन्या, कुर्ता पजामा ल्याया सूं सिमवा के नै नया। फिर काका, यू तू दो दिन खातर मन्नै दे दे नै, मन्नै पहर के बुआ कै जाणा सै। ओ काकड़ी पहलवान, यो आदमियां खातर सिमवा राख्या सै, बाळकां खातर ना। फिर काका नू कह दे नै, यू हाथी खातर टेंट सिमवा राख्या, मैं तो खामखां ए दुखी हो रहा था। मेरै फंसिए, तन्नै फेर बताऊंगा, हाथी किसनै कह्या करै। तेरा सुसरा। अरे इसा क्यां में जुट री सै? मेरे देवर की रोटी पैक करूं थी, आज वो बीए के फार्म भरण जा सै। या तै बहुत बढ़िया बात है, बांध दे रोटी। भाभी, रोटी पैक होगी के? हाँ देवर, रोटी तो पैक होगी है, ले घाल ले। मेरी बात सुण, यो 500 रुपये राख ले, के बेरा क्यां में चानणा पड़ जा। ठीक है भाभी। अरे, इसा नीचे नीचे के बतला गे भाभी देवर? कुछ ना, अपणे काम तै काम राख। भाई रै, मैं चालूं। हाँ, उरे नै आ। भाई, थोड़ा ध्यान तै पढ़िए, ठीक सै ना? Our new करिए, ले ये 500 रुपये, अड़ी भीड़ में बेरा ना कित चैन लाग जा। पर अपणी भाभी तै ना बताइए। सुण, ले, यो रोटी खा जा, कती घी में गच कर राखी सै। भाभी, मैं इन्नै रास्ते में खा ल्यूंगा, आप चिंता ना करो। ठीक है भाई साहब। बैटरी सी मरोड़ के न्यूए खा लेगा। कती बावळा है, चालता चालता भी कोई रोटी खाया करै। अरे, इसा गचमाल एक आधी बै मन्नै भी खुआ दिया करे, जान सी बणी रहेगी। रहण दे, क्यूँ खा के खोवै सै? तन्नै चाहे घी में गाड़ दे, तन्नै तो इसा ही रहणा सै। वो फिर भी जवान बाळक सै, उसके काम आओगा। ओहो, अंडरटेकर की बेबे, न्यू कर, जिसी आली सूकी सै ना, ऊपर ले आइए, घाम में बैठूंगा, थोड़ी बहुत सेक तेरे भी लाग जागी। ठीक सै। कृष्णा, आए कृष्णा, सै के घरां? हाँ ए बेबे, आजा बैठ जा, काढ़ ले इसमें ते कुर्सी। ए, तू भी सारी हाण इस घरवासे में बड़ी रही है, नू नी दो घड़ी इस गात नै आराम दे ल्यूं। ए बेबे, घरवासे में किसा आराम, और मैं तो तेरे देवर नै रोटी देण जाऊं थी। आए, इब्बे तो तेरे किमे बाळक ना चिड़क, इब्बे यो हाल सै, तो आगे के होगा तेरा? आए बेबे, वे दोनों के बाळकां तै घाट सै, एक वो तेरा देवर अर दूसरा उसका भाई, दोनों जणे सारी हाण रेल बणाए राखें सै। ए भाइयां की, अपणी अगत का ख्याल कर ले, ना कोई किसे का देवर अर ना कोई किसे का भाई, सब बखत का हो सै। ए, के कह सै? वो मन्नै बाळक जिसा सै, अर मैं उसनै माँ जिसी। अर कई बै तो गोड्डां में सिर धर कै माँ माँ करता सो जा सै। ए, यो लाड इतने सै, इतने उसके बन्नो ना आती। अर सुण, तेरे तो किमे बाळक ना, अर जै काल नै ना होए नै, सब किमे उस्से का है, कुत्ते आले टूक मिलेंगे थमनै। यो तेरे मन का बहम सै, मेरा देवर इसा ना सै। ए, दूर क्यूँ जा सै? उस सुरजे कै देख ले, माँ बाप मरने के बाद है नै, छोटा भाई कत्ती बाळकां की तरियां पाळा, अर वो सब किमे बेच के लिकड़ गया। आज उनकै रोटियां के भी लाले पड़ रहे सैं, रोटी भी मांग मांग के खां सैं वे। हाँ ए भाण, तू ठीक कह सै, इसा भी काम हो सकै सै। आए, और के मैं झूठ कहूँ थी? सारे भाई भरत जिसे थोड़ी होया करै, अपणे बड्डे भाई खातर सब किमे छोड़ दे। बेबे, कह तो तू ठीक सै, टैम घणा खराब चाल रह्या सै। अर देखे, कुछ ना कुछ राह तो जरूर बांधूंगी। ठीक सै जीजी, मैं तो चालूं, अपणा राह आप टोह लिए। देख्या, घणी तर-तर बोल्या करती। इब देखूंगी या देवर भाभी आली जोड़ी कद तक रहवेगी। 2 घंटे हो गए मन्नै ऊपर तेरी बाट देखते नै। रै कम तै कम न्यू तो बता दे, रोटी लेके तू जागी कि अपने आप चाल के जागी? मेरे पे थारे दोनों भाइयां के टंटे पूरे ना हो, दोनों बणाओ अर खाओ। मैं थमनै कोई नौकराणी नी राख राखी। मन्नै न्यू तै बता दे, इसा अचानक तेरे के हो गया? क्यूँ भट्ठी की तरियां सिलकण लाग रही सै? अरे 2 घंटे पहले तो तू ठीक थी। थारा दोनों भाइयां का करते करते मेरे ईब तै पहले गोड्डे टूट लिए, आगे का ख्याल करूं सूं। अरे थोड़ा बहुत काम करे तै हाथ पां तै दुख्या ए करें, जरूरी सै भाज भाज के करना, थोड़ा बहुत आराम कर लिया करे। मन्नै ना बेरा, बथेरा पढ़ लिया तेरा भाई, ईब उसनै न्यू कह दे, मेरा काम में हाथ बटा लिया करेगा। बहुत बढ़िया। अरे इब्बे तै उसनै 12वीं पास करी सै, बता बीच में क्यूकर ठा द्यूं? अरे कम तै कम पढ़े लिखे पाछै अपणे पायां पे खड़ा हो जागा, हैं? हो रह्या सै पायां पे खड़ा। ईब तो वो आवारा बाळकां में बैठण लाग गया। अर वो कमला न्यू भी कहू थी, एक दो बार उसनै बीड़ी पीता देख्या सै। अरे ईब तेरे कौण कान भर गया? मन्नै हजार बै कह राखी, किसे पड़ोसी के मुंह मत लाग्या करे। जरूर तेरे कानां में कोई खुजली करके गया सै। अरे मेरा भाई इसा नहीं हो सकता। मन्नै बेरा सै, तू मेरी बात का कद्दे यकीन नहीं करेगा। तू जिब मानिए, जिब वो तेरे आगे बोतल खोल के बैठेगा, जिब वो दुनिया के उलाहने ले आओगा। अरे मत ना रो मखान्यो, ना तै मैं तेरी गेली लाग जांगा रोणे। एक बै आण दे उसनै, आज तै उसका कॉलेज में आणा जाणा बंद। हैं? आज के बाद उसनै मैं अपणी गेल खेत में ले जाया करूंगा। भाभी, तम दोनों बैठ के के बतलाण लाग रहे हो? के बतलाणा था भाई, 2 किल्ले बोए थे ना, उनमें घणा नुकसान हो लिया। या बात बतला रहे थे मैं अर तेरी भाभी। हाँ देवर, एक तो किल्ला का नुकसान अर ऊपर तै तेरी पढ़ाई का खर्चा। म्हारा तो दोनुआं कान तै नुकसान होण लाग रह्या सै। कोई ना, बस बस, कोई बात ना। अरे भाई मोहन, मैं न्यू कहूँ था, इब के साल तू दाखला लेण की टाल कर, मेरी गेल खेत में हाथ बटा दिया कर। अरे मेरा थोड़ा बहुत बोझ हल्का हो जाएगा। दाखला तो तू अगले साल भी ले सके सै। कोई बात ना भाई साहब, दाखला आप मन्नै अगले साल दुआ दियो। अर इस छोटे से काम खातर मेरे भाई भाभी दुखी हो जा, फिर मेरे होण का फायदा ए के सै? ठीक सै देवर, तू जाके कपड़े बदल ले, फेर तेरे भाई गेला खेत में चला जाइए। ल्या रोटी मन्ने दे दे, धो ले हाथ मुंह। इब तो होगी तेरे मन की पूरी, इब तो होगी तू खुश। हाँ, इब तो मैं कत्ती खुश सूं। इब तो मैं कत्ती खुश सूं। जा न्यू करे, टिकड़े हो लिए ठंडे और कुछ गरम गरम बना ल्या। तू रोटियां की के बात करे सै? तेरे खातर ताता ताता हलवा बना के ल्याऊं सूं। ल्यावेगी। लुगाइयां का भी कोई तोड़ नहीं भाई। ले बस चालूं घरां, चाल के रोटी खा ल्यूं। कदे वे कुत्ते आली रोटी भी ना मिले। दिन में तो मेरी गेल्या जो करी सो करी, पर इब तो चाल ए पड़ूं। भाभी, रोटी घाल दे, तावली सी भूख लाग री सै। एक यो और पाछे लाग रह्या सै, अनाज का खो। सुण, याड़ै घणा बटेऊ ना आ रहा, नीचे पड़ के खा ले रोटी। ईब धो के धरी थी या, गंदी कर दी ने। ठीक सै भाभी। भाभी, रोटी घालिए। ले। अरे भाभी, दो रोटी, वे भी तड़के की बासी। तेरा बाबू याड़ै धन के अंबार कोनी ला रहा, जो तन्नै होटल पे तै लाके शाही पनीर खुआऊंगी। खा ले चुप चुपाला रोटी। के चर्चा चाल रही सै देवर भाभी में? के चर्चा चालै थी? ईब तेरे भाई नै शाही भोज चाहिए। तड़के की रोटी नै यो बासी बतावै सै। बताइए मखा, के कमी सै इन रोटियां में? अरे, घणी अंगाई लागण लागी तन्नै। ठाली पड़्या रोटी खा रह्या सै। भाई, इब भी क्यूं कहवै सै? इब तो तेरी बराबर का कमाऊं सूं। आजकल बहुत जबान चालण लागी तेरी, हैं? लिहाज शर्म तो तन्नै कती तार के बगा दी। बराबर का कमाऊं सूं, देखे नी। इब्बे के था? इब्बे तो यो तेरे पे हिस्सा भी मांगेगा अर अपणी चौधर भी जमावेगा। मेरी सुण ले बात ध्यान तै, जै तू मेरी बराबर का कमाता ना, तै ये रोटी तन्नै सत पकवानी लागती। इब तू अपणी आंखां तै देख ले, काल नै मेरे ऊपर दोष ना धर दिए। घणे नखरे तै करै मत ना, तन्नै रोटी खाणी हो तो खा ले, ना तो खेत में चालता बण, बहुत काम पड़े सै। अरे सुण, खाणी सै के ले जाऊं उल्टी? ना भाभी, मैं तो खेत में ही खा लूंगा। जा फेर, आड़ै बाट किसकी देख रह्या सै? खेत में खा लूंगा। मेरी रोटी खा ले जा। ठीक सै। माँ! बाबू! देख लो थारे जाए पाछे मेरी गेल्या में वे के कर रहे हैं बाबू। टाइम पर रोटी ना, पाणी ना, लत्ते ना, अर मन्नै उलाहणे देवै। वे न्यारे, माँ, थारे बिना मन्नै देख लो के के रे माटी हो रही सै। माँ, आज मन्नै तेरी घणी याद आ रही सै। माँ, मन्नै अपणे धोरै बुला ले री। देख ले ये मेरी गेल्या के कर रहे हैं बाबू। मेरी जिंदगी कुत्त्यां तै परे कर दी। तम मेरे कितने लाड लड़ाया करते। हे भगवान, मेरी भाभी मेरी माँ समान थी, आज इस घर के किसकी नजर लाग गई? ए, थम दोनों तो भितरे बड़े रहिए हो, कदे बाहर भी लिकड़ के देख लिया करो, और भी आदमी सैं इस गाम में। आए बेबे, तू रही गाम नै देखण नै। अर यू कौण सै? ए, यो मेरे भाई का साढू सै, अर अपणे मोहन खातर रिश्ते की बात करण आया सै। अच्छा, अच्छा, बैठो जी। आओ जी, आओ, बैठो जी, बैठो। राम राम जी। राम राम जी, राम राम। अरी भाभी, तू इन अट्या बट्या में बतलाणा कद छोड़ेगी? मोहन तो दो दिन होए खेत में जा रहा सै, पाणी का सै उसरा, अर दो दिन ताईं ओड़े रहेगा। इसी बात है जी, छोरे के बारे में तो इन्हें सब कुछ बता दिया था। अर इनकी बात के काची पावै थी, अर म्हारी ओड़ तै रिश्ता पक्का समझियो। ए बेबे कमला, जिब तू रिश्ता लेके आई है नै, तो छोरी सुथरी ए पावैगी। म्हारी ओड़ तै तो रिश्ता पक्का सै। अर ऊं तै सदा या म्हारी भलाई में ही नहीं रही सै, हैं? म्हारे तै के झूठ बोलेगी? ठीक सै जी, जो या कह सै ना, पक्का समझो। जीजी, इनका सै कति गरीब ब्योंत। अर एक काम करियो, पांच आदमी चले जाइयो अर माला घाल के ले आइयो। अरे भाभी, तू क्यों चिंता करी सै? तू पांच आदमियां की कह सै, दो आदमी जांगे, एक मैं, एक मेरा भाई, इसकी भी कति टाल सै। ठीक है जी, मेरी बड्डी भाण का ब्याह 10 दिन पाछे है, हो सके आप भी उस्से दिन जी बरात ले आइयो। ठीक सै जी। ठीक सै भाई, चाल, तेरा काम हो गया। राम राम जी। राम राम, राम राम। बढ़िया हो गया। हाय रे मेरे पटोले, इब तै तू राणी बण ज्यागी। एक की जगह दो नौकर मिल जांगे तन्नै। ठीक है सै, इब तो मन्नै कति सुख का चैन मिल जागा। पहला कुण सा तेरे पे जुआ टेक रखा था? भाई, ये कुण थे? ये थे तेरे रिश्ते आले, अर मन्नै कर दी हाँ। तन्नै तै कोई एतराज ना सै? ना भाई, मन्नै कोई एतराज नी सै। अर आप के मेरा बुरा सोच सको हो? 10 दिन पाछे का ब्याह सै, अर कोई बढ़िया सा पैंट बुशर्ट लियाइए अर सिमवा लिए। ठीक सै भाई, मैं सिमणे दे आऊं, 5-7 दिन तो वो भी लावैगा। ठीक सै। तू न्यू करिए, आस पड़ोस में सब तै कह दिए अक म्हारा ब्याह सै, कदे काल नै उलाहणा हो जा। ठीक सै, कह दूंगी। इब तै घणी राजी हो रही सै, दुराणी तै सुथरी आगी होगी। राजी तो मैं न्यू हो रही सूं, फ्री का एक नौकर और थ्या गया। अर सुण, ईब तो कर लेण दे इन्नै आराम। सूरज कती सिर पै आ लिया है, अर ईब ती महाराणी नी उठ ली। ईब करी इसकी चालू परेड देख। काम करिए बड़ा ध्यान तै, पढ़ी लिखी बहू सै। पढ़ी लिखी सै तो के सै, उसतै तो घणी स्याणी सूं मैं। न्यू तै मैं जाणू सूं, तू भी कढ़ी होई सै पूरी। आ ए, उठ ले, के थारे घरां वारी उठण का रिवाज सै? कती बेशरम हो रहे हैं। सुण्या नी, एक बार और बोल। या ली। सॉरी दीदी, वो मैं रात नै लेट सोई थी, तो म्हारी आँख खुली। कोई बात ना, आज तो माफ कर दी सै। आज के बाद आँख और कान दोनों खोल के राखिए। अर जा, रोटी टुक्का कर ले, अर थोड़ी देर पाछे लत्ते भी धो लिए, मेरी कमर में झटका आ रह्या सै। ठीक सै दीदी। ठीक सै दीदी। न्यू ए खींच के ले इसनै। के बात मेरे पटोले, आज तो कुछ थक्या थक्या हा लाग्गै है। हार तो चढ़ आएगी, साबा दिन एकली काम कै लाग रही थी। के बात, भाभी कोन्या करवांदी काम? कड़ै भाभी काम करावै थी, वा तो सारा दिन खाट के ऊपर बैठी रहै। महाराणी बण के। हम तो फ्री के नौकर थे आगे। देख स्याणी, उनके खिलाफ मैं एक शब्द नहीं सुण सकता। उननै मैं माँ बाप बण कै पाळ राख्या हूँ। जै मेरी नहीं सुणेगा तो मन्नै भी दुखी राखेगा और खुद भी दुखी होवेगा। सुणे के? याड़ै आ जल्दी। अरे इब कुण सी बिजली पड़गी तेरे पे, कुछ होया भी होगा। देख, सुण ले के कहण लाग री सै, मैं इन्नै फ्री का नौकर ला री हूँ। अरे ओ मोहन, उरै आओ एक बै तम दोनों। अरे। हाँ भाई। एक बात बताओ मन्नै, तम न्यूए पाळे पोसे थे के? हैं? अरे यूए दिन देखण खातर है? मैं तेरे ते कहूँ थी ना, बन्नो आए पीछे इसके रंग ढंग बदल जावेंगे, इसने न्यारा कर दे, तेरे ते ठीक कहूँ सूं मैं। ठीक कह थी तू, हैं? अर इसकी आंखां में तो सूर का बाल सै। भाई साहब, इसा के कर दिया हमने? के कहण लाग रही थी भैया? फ्री का नौकर ला रहे सैं हम इसने। आए, कुण सी सूली पे टांग दी तू? मैं तेरे ते कहूँ थी ना, इसके डोबरे ठा के इसने न्यारा कर दे। ईब तो पाणी पुल के ऊपर तै जा लिया है। भाई, इसी कोई बात ना, अर मैं आप तै न्यारा होण की सोच सकूं हूँ? किसी कोई बात कोन्या, मेरी बात सुण ले, म्हारै सारी समझ में आगी। तम न्यू करो, अपणे झुंसे डोबरे ल्याए सो ना तम, ठाओ अर घेर में कोठड़ा पड़ा उसमें रहण लाग जाओ। सुणे बोडिया, इतना बड़ा ट्रक दहेज का भी ना ल्याई तू, जो इतनी ऐंठ पाड़ण लाग रही है। ठीक सै भाई। ठीक सै के, देखो के, घाल रै इनके डोबरे। चाल ते बणो याड़ै तै, ठा लो अपणे लतड़े। अरे किलेड़े ना सै मेरे धोरै, समझ गया? एक ओ खाजला बंध रहा झोटा, वो दे दे इनतै। ठीक सै, ले जाएंगे। देख ले, इब ताई लिकड़ ना लिए सैं घर तै। हैं? अक दसेक आदमी बुलाणे पड़ेंगे। लिकड़ लो इब, अक गिद्दा आळियां नै बुलाऊं? मेरी बात सुण ले ध्यान तै, घणे मगरमच्छ के आंसू बहाण की जरूरत ना सै। अपणे बराबर का कर दिया सै, कमा अर खा। भाई साहब, आज तक मैं आप तै दूर नहीं रह्या, इब कुकर दूर रहूंगा? बस, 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 हो री सै दूर दार की। न्यू कर, डोबरे तेरे तै दे दिए, अपणा कमाओ अर खाओ। अर ले, ये और ल्यो, एक तवा और चिमटा। कोई न्यू ना कहे अक कुछ सामान ना दिया। चलो, जाओ। ठीक सै भाई। हाँ, हो री, हो री सै। छोड़ो पैंडा, छोड़ो। अच्छा भाभी। जाओ, लिकड़ो, म्हारा तो पैंडा छोड़ो। जे थोड़े दिन और रह गए ना, ते म्हारा तो लहू चला दोगे। चल रै अंदर, दिमाग खराब करगे। जाओ, जाओ, जाओ। के बात, क्यूकर उदास बैठ्या है? के बताऊं स्याणी, मैं आज तक कदे भाई भाभी तै दूर नहीं होया। आज मन्नै उनकी घणी याद आ रही सै। तो फिर कौन सी बड़ी बात होगी, जब तेरा जी करे उन तै फेट आइए। उननै हम दूर करे हैं, हम थोड़ी ना दूर होए हैं। तेरी बात ठीक सै स्याणी, या तो दुनिया की रीत सै, निभाणी तो पड़ेगी। कोई ना स्याणे, तू ना घबरावै, मैं तेरी गैल सूं। समय बलवान सै स्याणी, सब कुछ ठीक हो जाएगा। अर मन्नै भी दो चार दिन उनकी याद आवेगी, बाकी सब कुछ ठीक हो जाएगा। जा, इब तू जाके हाथ मुंह धो ले, मैं तेरे खातर रोटी घाल ल्याऊं। इब तै राजी हो रही होगी ना, खुणक तै लिकड़ गई होगी तेरी। राजी तो सूं ए, दूध में तै माखी की तरियां काढ़ दिए। इब सब किमे अपणा ए सै, काचे काटांगे। अरे नू तै तू स्याणी सै, अरे जिबे तो तन्नै ब्याह कै ल्याया था। अर मेरी बात सुण, मेरी है ना सारी नुए माने जा, कती मौज में रहेगा। अरे 20 साल हो गए तेरी ए तै मानता आण लाग रहा सूं, अर आगे भी तेरी ए मानूंगा। हाय, के हो गया? जाए रोए, के हो गया तेरे? बोलता क्यां तै नी? के हो गया? अरे, बोले, मेरा ना क्या होगा? डॉक्टर ने बुला ले। के हो गया? चलेगी बे मेरी गेला डॉक्टर के। ए बाहणी, आड़े ताप पे बीमार पड़े, इतना टाइम ना सै। बेबे, हे भगवान, इस पे भरोसा करा था, या भी धोखा देगी। काका, मोहन के भाई का अटैक आ गया, एक बार मेरी गेला डॉक्टर के चाल। ए बोडिया, मैं तो ओड़े तहसील में जाऊं सूं, म्हारी तो आज रजिस्ट्री सै, हमने तो उए भतेरे काम रह सै। यो एक काम थोड़ी सै, और किसे ने देख ले। ले रे, फोन तो करे दूं। हेलो मोहन। हाँ चाचा। भाई, तेरे भाई की तबीयत कुछ ज्यादा ही खराब हो रही सै, उसने एक बार जाके ने दिखा ले। तेरी भाभी गालां में धक्के खांदी हांडे सै, पागलां की ढाला हो रही सै कती। अच्छा, न्यू क्यूकर? डॉक्टर साहब, थोड़े मेरे भाई ने देखो आप। भाई, भाई, भाई। इनको तो अटैक आया है। डॉक्टर साहब, अटैक की दवाई दे दो थोड़े से। लो, जीभ के नीचे रखवा दो इस दवाई को। भाई साहब, इनको मेडिकल में ले जाना पड़ सकता है और इनको खून की जरूरत पड़ेगी। कोई बात ना डॉक्टर साहब, मैं अपने शरीर का एक एक कतरा देने तैयार सूं। थोड़ा जल्दी करो, इनको लेके चलो। बस मेरे भाई की जान बचा दो आप डॉक्टर साहब। भागवान, देखिए मेरे भाई का क्या हो गया। डॉक्टर साहब, म्हारे दोनों की चाहे एक एक बूंद खून की निकाल लियो, पर मेरे भाई साहब ने बचा लो। अरे भाभी, तू मेरे भाई ने इस हालत में छोड़ के कित जा रही थी? देखिए, इसको जो कुछ हो जाता तो, मैं इसने तेरे भरोसे छोड़ के गया था। मैं तो किसे ने बुलाण जा रही थी, अर जिस पे मन्ने भरोसा था, सब धोखेबाज लिकड़े। दीदी, रोवे ना, सब ठीक हो जाएगा, ना चिंता करे। डॉक्टर साहब, इन्हें बचा लो। डॉक्टर साहब, तौले ठीक कर दो मेरे भाई ना। रुको, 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 हार्ट प्रेस करने से लगता है इनकी सांस वापस आ रही है। देखियो डॉक्टर साहब, देखियो, करियो कुछ। भाई, भाई, भाई। भाई, तुम आड़े क्यूकर हो? कुछ नहीं भाई साहब, आपका अटैक आ गया था। आप ठीक हो ने? हाँ, मैं तो कति ठीक सूं। भाई। मेरा कुछ होया भी होगा। भाई, आपका अटैक आ गया था। भाई, इब ये ठीक है, 5 मिनट और लेट हो जांदे ना तो कुछ भी हो सके था। इब घबराने की जरूरत नहीं है, इब ये ठीक सै और मैं चलता हूँ। भाई, जो आपका कुछ हो जाता तो हमारा क्या होता? ठीक है डॉक्टर साहब। ठीक है जी। अरे, मेरे कुछ होया भी होगा, इब तू क्यों सुबकण लाग रही सै? रोऊं तो मैं अपने घर वालां ने हूँ। आज मन्ने इतने बंदा ते उम्मीद करी, फिर मेरे कोई काम नहीं आया। जिसते मन्ने मुंह मोड़ राख्या था, वो ए मेरे काम आए। अरे, मैं तो तेरे ते पहले में कहा करता, मका अपने शरीर ने मत ना धमकावे, मका माड़े शांति ते काम ले ले, पर तन्ने मेरी एक ना मानी रे भाई। अरे भाभी, तन्ने क्यूकर मान ली, मेरे होते मेरे भाई का कुछ हो सके सै, मैं इसा कति नहीं होण दूं। बस भाई मेरे, रोवै ना रे, अरे मन्ने माफ कर दे रे मेरे छोटे भाई रे, मन्ने तू अपनी छाया में ते दूर कर दिया। अरे बेटी बोडिया, मैं तेरे बाप समान सूं अर मैं ठा के डोबरे करा लिया बेटी, हमारे पे गलती होगी, हमने माफ कर दो। भाई, आप माफी ना मांगो, माफी मांगण का हक म्हारा सै। आप तो म्हारे बाप समान हो भाई। अरे फिर भी लाडले, भाई ते भाई ए हो सै रे। हमने माफ कर दो, हमारे पे बहुत बड़ी गलती होगी। ना भाभी, बस।